दिमयेर सोमया तुका गायता, जीवन म्हजें आस भेटयता, स्तुती तुजी सदां गायता हांव. सोमया जेजूक भोव पवित्र सक्रामेंतांत आमी स्वागत करया. गावया गीत सोमयाक दिन वसुया कोंकणी भक्ती गितां बुकांतलें R26 R26 20 आनी 6 पेज नंबर 374 374 370 आनी 4. सोमयाचें नांव पवित्र आमोलीक, विचित्र नांव मोलादीक, पवित्र बळादीक. सोमयाचे नाव पवित्र मोलादीक, सोमयाचे नाव पवित्र मोलादीक, नाव ते विचित्र नाव मोलादीक, नाव ते विचित्र नाव मोलादीक. सोमयाचे नाव पवित्र बळादीक, सोमयाचे नाव पवित्र बळादीक. गायता सदांच काळीज मोजे, गायता सदांच काळीज मोजे. जावं सांजेचे जावं सकाळचे, जावं संजेचे जावं सकाळचे, सोमयाचे नाव हरसून गायता, सोमयाचे नाव हरसून गायता. सोमयाचे नाव पवित्र मोलिक, सोमयाचे नाव पवित्र आमोलीक, नाव ते विचित्र नाव मोलादीक, नाव ते विचित्र नाव मोलादीक. सोमयाचे नाव पवित्र बळादीक, सोमयाचे नाव पवित्र बळादीक. दिंबेर तुका सोमया गायता, दिंबेर तुका सोमया गायता. जीवन मोजे आज भेटयता, जीवन मोजे आज भेटयता. स्तुती तुजी सदां गायता, स्तुती तुजी सदां गायता. सोमयाचे नाव पवित्र मोलिक, सोमयाचे नाव पवित्र आमोलीक, नाव ते विचित्र नाव मोलादीक, नाव ते विचित्र नाव मोलादीक. सोमयाचे नाव पवित्र बळादीक, सोमयाचे नाव पवित्र बळादीक. सोमया सदांच मोजे संगीरा, सोमया सदांच मोजे संगीता, कष्टान वारान तूं म्हाका पाव, कष्टान वारान म्हाका पाव. कृपा दी
तुझो सांग कृपादी जावं सगळो तुझो सांग सोम्याचे नाव पवित्र मोलिक सोम्याचे नाव पवित्र मोले नाव ते विचित नाव मोलादिक नाव ते विचित नाव मोलाधीक सोम्याचे नाव पवित्रादिक सोम्याचे नाव पवित्र भोळाधीक अर्गानी होगलाप तुका सोम्या जेसू अर्गाने हगलाप तुका सोम्या जेजू अर्गानी होगलाप तुका आब्बा बापा अर्गाने हगलाप तुका बाबा अर्गानी होगलाप तुका पवित्र आत्म्या अर्गाने हगलाप तुका पवित्र आत्म्या अर्गानी होगलाप तुका त्रिएक देवा अर्गाने होगलाप तुका त्रिएक देवा आमी कीर्तन 33 काडया 12व्या बळी तावन आतां आमी तें व्हडल्यान सांगया Psalm 33 verses 12 onwards till the end. Psalm 33 कीर्तन 33 सर्वेस पर जे परजेसो देव सर्वेस पर जे परजेसो देव जे परजेक आपलें दायज करून ताणें विंचून काडल्या जे परजेक आपलें दायज करून ताणें विंचून काडल्या ती परजा खरीच सुभागी ती परजा खरीच सुभागी सरकार तावन सर्वेस्पर नदर घालता तावन सर्वेस्पर नदर घालता सगळ्या मनशाकूळ तो पळयता सगळ्या मनशाकूळ तो पळयता संवसाराच्या सर निवासांचेर संवसाराच्या सर निवास आपल्या सिंहासनार तावन तो दिश्ट घालता आपल्या सिंहासनार तावन तो दिश्ट घालता जाणे तांची काळजां घडली जाणे तांची काळजां घडली तो वळखता सगळ्यो तांच्यो करण्यो तो वळखता सगळ्यो तांच्यो करण्यो बलिश्ट फौज रायाक राखोंक पावना बलिश्ट फौज रायाक राखोंक पावना व्हड सकत झुजारांचो जीव वांचोंक पावना व्हड सकत झुजाराचो जीव वाचोंक शकना जैता खातीर घोड्यांचेर दवरलेलो विस्वास व्यर्थ जैता खातीर घोड्यांचेर दवरलेलो विश्वास व्यर्थ कितल्योय बळिश्ट तो जावन ताका तो निवारसना कितलो बळिश्ट जावन ताका तो निवारसना जी सर्वेस्पराक भियेता जी सर्वेस्परा भियेता जी ताच्या विस्वासी मोगाचेर पातयेवन आसात जी ताच्या विश्वासी मोगाचेर पातयेवन आसा तांचेर ताची दिश्ट ठेवलेली आसा तांचेर ताची दिश्ट ठेवलेली आसा तो तांकां मरणांतलो सोडयतलो तो तांकां मरणांतलो सोडयतलो दुकोळाच्या काळार तांकां पोसतलो दुकोळाच्या काळार तांकां पोसतलो आमचो आत्म सर्वेस्पराची वाट पळोवन आसा आमचो आत्म सर्वेस्पराची वाट तो पळोवन आमचो आधार आनी आमची डाल तो आमचो वातार आनी दाळ ताचे थंय आमचें काळीज संतोसता ताचे ते आमचे काळी संतोष ताच्या पवित्र नांवाचेर आमी पातयेवन रावता ताच्या पवित्र नांवाचेर आमी पातयेवन रावता तुजी दया आमचेर आसूं सर्वेस्परा तुजी दया आमचेर आसो सर्वेस्परा कित्याक तुजेर दवरता आमचो भरवसो कित्याक तुजेर दवरता आमचो बरवसो आतां आमी गावया गीत पान नंबर 104 H62 दैवी गायना कोंकणी भक्ती गितान H62 पेज नंबर 104 ಅನುದಿನ ನನ್ನ ಕಾಯುವ ದೇವರಿಗೆ ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವು ನನ್ನ ಮನವು ಹಾಡಿದೆ ವಂದನೆ ವಂದನೆ ದೇವ ವಂದನೆ येसू देवा वंदने राजा येसू राजा म्हणून समिया जेजूक अर्घ आनी होगलाप दिवन आमी गावया ಅನುದಿನ ನನ್ನ ಕಾಯುವ ದೇವರಿಗೆ ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವು ನನ್ನ ಮನವು ವಾಡಿದೆ ವಂದನೆ ಅನುದಿನ ನನ್ನ ಕಾಯುವ ದೇವರಿಗೆ ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವು ನನ್ನ ಮನವು ಹಾಡಿದೆ ವಂದನೆ ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ ವಂದನೆ ದೇವಾ
येसुदेवा वंदने राजा येसु राजा. ಅನುದಿನವೂ ಅನ್ನಪಾನ ದೇವನಿ ನೀಡಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಉಸಿರಿಗಾಗಿ ಗಾಳಿಯ ನೀಡಿರುವೆ. ಅನುದಿನವೂ ಅನ್ನಪಾನ ದೇವನಿ ನೀಡಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಉಸಿರಿಗಾಗಿ ಗಾಳಿಯ ನೀಡಿರುವೆ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ಪ್ರಭು ಯೇಸುವಿಗೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಸ್ತುತಿ ಸ್ತೋತ್ರಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಅವರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದಗಳು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಹರಿದು ಬರುವವು. ಅನುದಿನವೂ ಪಯಣದಲ್ಲಿ ನೀನೇ ಕಾದಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಅರಿವ ನೀಡಿ ನನ್ನ ಕಾದಿರುವೆ. ಅನುದಿನವೂ ಪಯಣದಲ್ಲಿ ನೀನೇ ಕಾದಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಅರಿವ ನೀಡಿ ನನ್ನ ಕಾದಿರುವೆ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ಅನುದಿನವೂ ನಿದ್ರೆಯಲ್ಲೂ ದೇವನಿ ಕಾದಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಶಕ್ತಿ ನೀಡಿ ನನ್ನ ಬೆಳೆಸಿರುವೆ. ಅನುದಿನವೂ ನಿದ್ರೆಯಲ್ಲೂ ದೇವನಿ ಕಾದಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಶಕ್ತಿ ನೀಡಿ ನನ್ನ ಬೆಳೆಸಿರುವೆ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. He has protected us during this coronavirus pandemic. He is always with us. He has made us lack nothing in our life. He has provided everything. So praise Him, glorify Him. ಅನುದಿನವೂ ಜೀವ ನೀಡಿ ಪ್ರೇಮವ ನೀಡಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಪಾಪದಿಂದ ನೀನೇ ಕಾದಿರುವೆ. ಅನುದಿನವೂ ಜೀವ ನೀಡಿ ಪ್ರೇಮವ ನೀಡಿರುವೆ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣವೂ ಪಾಪದಿಂದ ನೀನೇ ಕಾದಿರುವೆ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ವಂದನೆ ದೇವಾ ಯೇಸು ದೇವಾ, ವಂದನೆ ರಾಜ ಯೇಸು ರಾಜ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ನಿರಂತರವಾಗಿ ದೇವರನ್ನು ಹೊಗಳಿ, ದೇವರಿಗೆ ಸ್ತುತಿ ಶಾಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿರಿ, ದೇವರನ್ನು ಕೊಂಡಾಡಿರಿ, ದೇವರಿಗೆ ಸ್ತುತಿ ಸ್ತೋತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿರಿ. ದೇವರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನು ನೀವೇ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸಿಕೊಳ್ಳಿ. ದೇವರ ಸನ್ನಿಧಿಯನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸಿ ಅಲ್ಲಿ ದೇವರಿಗೆ ಸ್ತುತಿ ಸ್ತೋತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿರಿ. ದೇವದೂತರೊಡನೆ ಸೇರಿ, ಮಾತಾ ಮರಿಯಮ್ಮನವರೊಡನೆ ಸೇರಿ, ಸಕಲ ಸಂತರೊಡನೆ ಸೇರಿ ದೇವರಿಗೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಸ್ತುತಿ ಸ್ತೋತ್ರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿರಿ. ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ, ಪಿತ ದೇವರೇ ಸ್ತೋತ್ರ, ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ ಸ್ತೋತ್ರ. We adore you, Lord. We glorify, Lord. Hosanna. Glory to God in the highest. Peace to His people on earth. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. सांत मार्काच्या वांजेलान पहिल्या वसरान आमी वाचता, समिया जेजून आपली परगडजिणी आराम करची सांगून वेळ भरती जालो, देवाच्या रास लागीं पावला.
पातक रडा आनी जिणी बदला आनी शुभ वर्तमान सत्माना. समयान जेजून पातक रडोन जिणी बदलून देवाचे राज स्विकार करूंक आनी समयाच्या त्या सुवार्थेंत विस्वास दवरूंक उलो दिल्लो जावन आसा. आनी त्याच मार्काच्या वांजेलाच्या अकरेक आमी पळयता थंयसर समी जेजू खुर्सार मरता आनी त्या खुर्सा मडी थंयसर स्त्रियो उबे आसात. सगळो मार्काचो वांजेल आमी सांगता घालून आमी ताचेर दिश्ट घाली जाल्यार सगळो तो वांजेल एक धार म्हूण आमी चिंतल्यार धारवट्याक चिडकोन आसता. वयर एक कीड आसता, सकलाय एक कीड आसता. आमी त्या रितीन मार्काचो वांजेल पळयल्यार मार्काचो वांजेल सुरवात करता पातक रडा आनी जिणी बदला म्हणून आनी अखेर जाता थंयसर समी जेजू खुर्सार मरता आनी उपरांत पुनर्जीवन जाता. पुनर्जीवन जाल्या उपरांत आपल्या शिसां सांगता तो वावरता. 16व्या वर्सांत 20वी बोल म्हणटा समी जेजू तांच्या सांगाता रावोन तो तांच्या सांगाता वावरलो. आजापांनी वेजमेतांनी खुणांनी तो तांच्या सांगाता आसा म्हणून ताणें रुजू केलें. पातक रडोन जिणी बदलिल्ल्या वरवीं आमच्या जिविताचो शेवट जायची. देवाचें राज आमच्या जिवितांत आमी स्वागत करन जेजूच्या सुवार्थमान थंय जेजूच्या वांजेला थंय जेजूच्या सुवार्ते थंय पातयेणी दवरची. जेजूची सुवार्ता म्हळ्यार समी जेजूस सुवार्ता जावन आसा. जीसस हिमसेल्फ इज द गुड न्यूज. वेलकमिंग जीसस इन टू आवर लायव्स मिन्स वेलकमिंग हीज किंगडम इन टू आवर लायव्स. पातक रडोन जिणी बदलिल्ल्या वरवीं बाय a metanoia this is possible. Noia means mind, meta means change, complete change of mind, complete change of heart, complete change of our attitude. आमचे जिवितच बदला जाय. जे कितें आमी आतां आसा थंय थावन बदलोन सोम्या थंय आमी नवें जिवीत जियोंक फुडें सरात जाय. पूण थंयसर एक विपर्यास आमी पळयता. वी सी ए पॅराडॉक्स. जेजून जिणी बदलून सुवार्थेक स्वागत करूंक उलो दिलो तरी खुर्सा मळी स्त्रियो मात्र उबी आसात. जेजूचे आपोस्तल जेजूचे पाटलावधार थंयसर दिसना. स्त्रियो थंयसर आसात. स्त्रियां थंय देवाचें राज आमी पळयता. स्त्रियां थंय आमी पळयता जेजूचें पुनर्जिवंतपण त्या दोळसो तें आराम जालां. समिया जेजूच्या पुनर्जिवंतपणांत थंय पातयेवन खुर्सा मळी उबी रावली आनी परतून त्या जेजूच्या फोंडाक सयत तांणी भेट दिली. पण जेजूचे आपोस्तल उपरांत बदलले आनी उपरांत जेजूच्या सुवार्थेक तांच्या जिवितांत तांणी स्वागत केलो. आनी जेन्ना तांणी जेजूक तांच्या जिवितांत स्वागत केलो तांचें जिवीतच संपूर्ण तरान बदललें. समी तांच्या संगता वावरलो. देवाचें राज तांचें जालें. आमचें जिवीत देवाचें राज म्हणल्यार त्या दारवट्याक एक दार कशें चिडकाची जाल्यार ते खिडी जावन आसात. पातक रडोन जिणी बदलूंची. समियान दाखोवच्या त्या वाटेन ते वयचे आनी जेजूच्या पुनर्जिवंतपणाचो अनुभव घेवन सोमयाक आमच्या जिवितांत आमी स्वागत करचें. जेन्ना सोमी जे कितें आमचें थंय पळयता तीच दृश्टिकोन तस एटिट्यूड तो मनोभाव म्हजो आनी तुजो जाता. जेजून पळयलें त्या लेवीक सुंका काट्यार सुंक वसूल करचें. ताका पळयलेंच जेजू ताका म्हणटा उठ ये आनी म्हजो पाटलाव कर. कित्याक त्या लेवी थंय समियान जेजून पळयलें माथेव गिफ्ट ऑफ गॉड. थंयसर जाळां उडोवन आसले ते मोगोर जेजून तांचे थंय पळयलें शुभ वार्ता परगट करचें. शुभ वार्ता परगटणार ये या म्हजो पाटलाव करा. जेजू तुजे थंय म्हजे थंय जेन्ना तो आमच्या जिवितांत येता तेन्ना कितें जायत म्हणलें पयलेंच समी जेजू पळयता. तर आज बोपय सक्रामेंताचें आराधन करता आसतना समी जेजू आमचेर कसली दिश्ट घालना आसा. ती दिश्ट आमी जाणा जाय जाल्यार ताची उतरां म्हज्या तुज्या काळजांत ती निरंतरी आवाज करी जाय. वेळ भरती जालो देवाच्या राज लागीं पावला. पातक रडा आनी जिणी बदला आनी शुभ वर्तमान सत्माना. तर मोगाचें नांव आमी दोळे धांपया. ह्या दोळे वक्ते करता आसतना परतून बोपय सक्रामेंत आमी पळया. समी जेजू म्हज्या तुज्या जिवितांत प्रवेश जावंक आशेता. म्हजें थंय तुजें थंय जायतें दूख आसा जाल्यार इफ देर इज टू मच ऑफ ब्रोकननेस जायतें दूख आसा खंत बेजारी आसा जाल्यार
तो पयिल्लें तो आमकां बुजोवंक आशेता, आमची दुकां पसून काडूंक आशेता आनी आमची संपूर्ण तरान आमचें मन बदलूंक, आमचें काळीज बदलूंक, आमचें जिवीतच बदलूंक, आमचे दृश्टीकोन, आमचे मनोभाव बदलूंक तो आशेता. ताजे कुर्सामळी उबे रावन आमच्या बातकांच्या बक्षांनी जावन आमच्या दुखांत आमकां बुजावण जावन ताजे पुनर्जिवनपणांत भागीदार जावन समिया जेजून आमच्या जिवितांत वावून आमच्या जिवितांत अजापांनी वेजमितांनी आनी महत् कार्यांनी समी जेजू वावरूंक आशेता. त्या समिया जेजूक आमच्या जिवितांत स्वागत करया. जेजू म्हाका आपयता. आमच्या कांताराच्या बुकांत I8 पान नंबर 114 पेज नंबर 114 I8. जेजू म्हाका आपयता, मोगान म्हाका पळयता, वेंगेन ताच्या तो घेता, पतकां म्हजीं बक्षिता. Living waters flow on, sweep away my pain, bring your healing to my heart, help me love once again. Living waters flow on, sweep away my pain, bring your healing to my heart, help me love once again. Cares and worries get me down, fear of failure fills my day, when I'm lost and all alone, help me Lord to find your way. Living waters flow on, sweep away my pain, bring your healing to my heart, help me love once again. मोगाच्यान आज Knocking at my door, आज जनन दिवस आचरतात, जल्म दिवस, बर्थडे. तांकां आमी बागी जनन दिवसचे अभिनंदन पाठयता आनी तांचे खातीर मागता. फियोना, बेनीस, निर्मार्गा, पौलिन जोसेफ वामंजूर, एडन, शॉन, मिनेजेस कुवेट, वेनेसा, शेरिल, सल्डाना, मैंगलोर, सावी वियोला डिसोजा मुदरंगडी, क्लेर, अलिशा, बहरेन, एस्टन, वाज, साकिनाका, एलिझाबेथ पिंटो बायकला, 25 वर्सांचो जन्म दिवस, जोविटा मिशेल रोड्रिगस, एशियन 1 वर्सांचो जन्म दिवस, फेलिक्स फेर्नांडीस, मैंगलोर, नेल्सन डिमेल्लो, मीरा रोड, फ्लॉसी, मार्ता, आविल, रोशन तावरो, बेळवाय, 34 वर्सांचो जन्म दिवस, भुरग्याचो, एयोन डी अल्मेडा, उद्यावर. तांच्या समेत तांचेर देवांची विस्नार आशिर्वाद आमी मागता. तांच्या सांगाता मेळून देवाक अर्घ आनी होगलाप दिता आनी काजाराचो वार्षिक दिवस आचरशिता. आल्फ्रेड आनी हेलेन डी सिल्वा, बँगलोर, तांकां आमी अभिनंदन पाठयता. देवाक अर्घ आनी होगलाप दितात. तांच्या जिवितांत देवान जायतीं अजापां विजमितां आनी आशिर्वादां दिल्ल्या पासत फियोना डिसोजा, मारोलू, जॉनाथन आनी रोबिना, विल्टन क्रास्तो, वामंजूर, ग्लेसी मिस्कित, मुंबई, एंजेलिन कॉन्सेसाव, सुरतकल, मोंती लोबो, बेंगलुरु, विलियम डी सिल्वा, आयरीन मस्करेनस, अत्तूर, मोरेस फॅमिली, कोविड-19 जावन गुण जाल्ल्या पासत देवान तांकां बचाव केल्ल्या पासत तांचे सांगात साहित्य ह्या दिसांनी अजापां विजमितां देवान कर्ण साहित्य जाणांक वाटयलां. कोविड-19 पिडे वरवीं आनी इतर पिडेत तावन, कश्टांत तावन, संकश्टांत तावन, समस्या तावन, तत्वरां तावन सगळ्यां सांगात मेळून देवाक आमी अर्घ आनी होगलाप दिता. त्या सांवा खातीर आमी मागया. नील एंटनी पिंटो बाजपे हांच्या त्या सांवा पासत, प्रमिता क्रास्टा पालदाने, जोसेफ सेरावो ताका डेलिव्हरन्स मेळच्या खातीर बऱ्या भलायके पासत तेया आनी बॉनी डी सिल्वा, मुलुंड. आतां आमी सरलेल्या मालगेडां पासत ती मागया आनी दुखेस्त कुटुंबाच्या बुजवणे खातीर मागया.
देवा दिन ॲलिस फर्नांडीस उडपी पुलकतीन त्यात्म्या बसत मिस दिता सिल्विया डिकोस्टा कुवेट कोविड जावन सरलेल्या आत्म्या बसत मिस दिता वलेरियन क्रिस्तिन सिक्वेरा मँगलोरू देवा दिन सायमन लोपेज वासी नावी मुंबई देवा दिन बेनेडिक्ट डिसिल्वा उद्यावरा देवा दिन स्टॅनली डिकोन्ना बेंदूरू देवा दिन डॉमिनिक डॉमिनिक आरोग्यनाथन ताने देवा दिन जॉन आणि मेरी डिसोजा मुंबई देवा दिन मॅक्सिम मार्ता बेलतंगडी देवा दिन योनिता मॅक्स डिकोन्ना 25 वर्षांचो मरणाचो वार्षिक दिवस मुंबई महिन्याचो उगडास जोसेफिन संतान डिकोस्टा पुणे सरलेल्या आत्म्या वसत मिसिता लीना आल्फ्रेड मार्टिस बँगलोरू महिन्याचो मरणाचो उगडास जॉन बॅप्टिस्ट क्रास्ता पालदने मोंतेरो गेल्या कुटुंबांत सरलेल्या समेस्त बसत मिसिता सेलिन मोंतेरो क्रास्ता गेल्या कुटुंबांत सरलेल्या मालगण्या बसत मिसितात महिन्याचो मरणाचो उगडास देवा दिन आयवन मायकल डिसोजा मँगलोरू देवा दिन हेनरी डिसोजा देवा दिन नॅथलिन पिंटो बोरिवली देवा दिन जॉनाथन फर्नांडिस बाईंदर देवा दिन फ्लोरेन्स डिसोजा बाईंदर देवा दिन विक्टर डिसिल्वा देवा दिन मॉरिस डिसोजा देवा दिन पियुस डिसिल्वा देवा दिन डॉल्फी रोज पाडुकोणे ह्या त्या सवा सांगता आमची त्या सवा ह्या बोपोई सक्रामेंताच्या पांयांतळा आमी दवरया ताजी बुजावण ताजे आशिर्वाद ताजे बेसांव आमी जोडून घेवया. जेजू म्हाका आपयता मोगन म्हाका पळयता वेंगेन ताच्या तो घेता पातकां म्हजी बक्षिता जेजू म्हाका आपयता मोगान म्हाका पळयता मोगान म्हाका पळयता वेंगेन ताच्या तो घेता वेंगेन ताच्या तो घेता पातकां म्हजी बक्षिता पातकां म्हजी बक्षिता उलो मारा ताका जेजू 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 म्हण जेजू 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 देमी घालया तकली बागावया बोबोई सक्रामेंतल्या जेजूचे आशिर्वाद आमी जोडया ताका आमी आपोवया जेजू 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 म्हणून जेजू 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 काळजांत हांव ताका आपोवया आमच्या जिवितांत जेजू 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 गुण कर जेजू बरें कर जेजू आशिर्वाद घाल जेजू आमच्या समस्या परिहार दी जेजू कश्ट जाल्यांचे कश्ट हळू कर जेजू आस्पत्रांत आसल्यांक बरें कर जेजू आमकां ह्या कोरोना व्हायरस कर्गांतले निवास मिया जेजू पैणाऱ्यांक राख आनी सांबाळ मिया जेजू आमकां सुरक्षीत सांबाळ जेजू तुज्या मोगांत आमकां सलय मिया जेजू आमची दुखां बसून काड आमच्या गरजांनी तूं पाव जेजू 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 Jesus, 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 Jesus. प्रवेश गीत आमी गावया आमच्या देवी गायना गितां बुकांतलें गीत नंबर A26 पेज नंबर 29.
या तुझ्या मंदिरात या म्हणताना कितलो वरतो संतोष आमकां भक्ताचे सभेन तुझी स्तुती करू खेदो वरतो आनंद आमकां चलया आमी देवाच्या घरा चलया आमी देवाच्या घरा चलया आमी देवाच्या घरा महिमेवन देवाच्या घरा चलया आमी देवाच्या घरा चलया आमी देवाच्या घरा चलया आमी देवाच्या घरा महिमेवन देवाच्या घरा बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमच्या सम्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग तसेच पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसो तुमचे सवे आसो. आमच्या सम्या जेजू ख्रिस्त थंय भोव मोगाचे न्हू आमी एक नवो म्हयनो जुलाय म्हयनो आरंभ करनासा सम्या जेजू ख्रिस्ताच्या भोव पवित्र रक्ताक समर्पण दिल्लो म्हयनो. ह्या म्हयन्यांत विशेष रितीन सम्या जेजूच्या आमोलीक रक्तातय नितळाय पवित्रपण आनी भाग्यवंतपण आमी अनुभव करया. ह्या म्हयन्यांत कार्मेल सायबिणीचें फेस्त येता, सांत जाकोबाचें फेस्त येता, सांत जोकीम आनी अन्नाचें फेस्त, सांत मार्ताचें फेस्त आनी अकरेच्या दिसा सांत इग्नेशियस लॉयलाचें फेस्त आसा. तर ह्या म्हयन्यांत आध्यात्मीक वाडवळ जोडूंक आमकां जायते संगती आसात, विशय आसात आनी आज आमी पयल्या वाचपांत आयकता अब्राम देवाक गॉड द प्रोवायडर म्हूण आपयता. यहोवा जायरा याहवे ईर हे म्हूण आपयता. गॉड हू प्रोवायड्स. गॉड हॅज प्रोवायडेड अस, गॉड प्रोवायड्स अस, गॉड वील प्रोवायड अस इन द फ्युचर. त्या देवाची भेट ह्या मिसाच्या बलिदानांत आमी करया. सो स्वामी जेजू बोपय सक्रामेंतांत आमच्या काळजांत येता, आमच्या जिवितांत सर संगती तो आमकां वदक सोन दिता. तर एक घडीभर दोळे धांपया आमच्या अंतस्करणाचेर आमी दीस घालया. आमची पातकां आमची अस्कत काय वळखून घेवन पवित्र काळजान देवाचें भक्त आमी आदारया. सम्या जेजू पातक्यांक आपोवंक तूं ह्या संवसाराक आयलोय. आमी पातकी म्हणून वळखून घेता. आमच्या पातकांचें भक्षणें तूं आमकां फावो कर. सम्या काकूत कर. सम्या काकूत कर. सम्या जेजू आमच्या खातीर तो खुर्सार मेलोय. आमच्या पातकाची शिक्षा तुवें तुजी करून घेतली. तुज्या आमोलीक रगत व्हरोन आमकां आमच्या पातकांच्या मेळेपणांतावन नितळाय आनी पवित्रपण तूं आमकां फोव करताय. तुज्या आमोलीक रगतान आमकां धुवन नितळ कर. क्रिस्ता काकूत कर. क्रिस्ता काकूत कर. सम्या जेजू क्रिस्ता तो पुनर्जीवन जावन सरकार सोडून सर्ग तुवें आमकां उक्त केलाय. बापा लागीं तुवें आमकां राज्य केलाय. बापाच्या उजव्या बसून निरंतरी आमच्या खातीर विनंती करताय. आमच्या पातकी जिवितात ह्या काळो कथावन तुज्या पुनर्जिवंतपणाच्या उजवाडाक येवंक आमकां तूं कृपा फावो कर. सम्या काकूत कर. सम्या काकूत कर. सर पदवीदार देव बाप आमची काकूत करून आनी आमची पातकां बगसून आमकां सासणाच्या जिविताक फावो. आमेन. प्रार्थोया. देवा आमच्या बोमगाळ बापा, तुजीं भुरगीं आमकां करून उजवाडाचीं भुरगीं जावच्याक तुवें आमकां आपयलाय. खोटेपणाच्या काळोखांतली तुंच आमकां भायर काड. त्या काळोखांत रावोंक आमकां निर्मी नाका. बगार तुज्या स्वताच्या उजवाडांत सदांच जियोंक आमकां कृपा दी. आमच्या सम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं जो खरो देव तुज्या सगळ्या पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी रासवड चलयता सासणाच्या सासना. आमेन. उत्पत्ती पुस्तकांतलें वाचप. ह्या घडीता उपरांत देवान अब्राहामाची परिक्षा केली. ताणें ताका उलो केलो, अब्राहाम. अब्राहामान जाप दिली, आबळे हांव हांगा आसां. देवान म्हळें, घे तुज्या पुताक तूं मोग करताय त्या तुज्या एकल्याच पुताक इजाकाक आनी वोस मोरिया गांवाक. थंय हांव तुका दाखयतलो त्या दोंगरार म्हाका ताचो यज्ञ भेटय. दुसऱ्या दिसा सकाळीं फुडें अब्राहाम उठलो आनी ताणें आपलें गाडू आयतें केलें. आपल्या दोगां साकरांक आनी इजाकाक ताणें आपणा संगी घेतले.
होम बली बेटोवंक लांकूड ताणें फोडलें आनी देवान दाखयल्ले सुवातेक तो भायर सरून गेलो. तिसऱ्या दिसा अब्रामान आपले दोळे उबारले आनी ती सुवात पयस थावन ताणें पळयली. तेन्ना अब्रामान आपल्या साकरांक सांगलें, गाडवा सांगता तुमी हांगा रावा, हांव आनी म्हजो पूत मुखार वचोन स्तुती करता आनी उपरांत तुमचेशी फाटीं येता. अब्राहमान होम बली बेटोवंक लांकूड घेतलें आनी तें इसाकाच्या खांदार दिलें. आपल्या हातांत उजो आनी सुरी घेतली आनी दोगी सांगता मुखार समकले. मुखार वता आसतना इसाकान आपल्या बापाय अब्राहमाक उलो केलो. बापा, कितें पुता ताणें विचारलें. इसाकान म्हळें, आपले उजो आनी लांकूड हांगा आसात, पूण होम बली बेटोवंक शेळी खंय आसा. अब्राहमान जाप दिली, होम बलयेक शेळी देवच पळयतलो. आनी ते दोगी सांगता मुखार समकले. अशें ते देवान दाखयल्ले सुवातेक येवन पावले. थंय अब्राहमान एक वेदी बांदली आनी तिचेर लांकूड मांडलें. आपल्या पुताक इसाकाक ताणें बांदलो आनी वेदीचेर लांकडां वयर दवरलो. उपरांत अब्राहमान आपल्या पुताक जीवशी मारूंक हातान सुरी घेतली. तेन्ना सर्वेस्पराच्या दुतान सर्गार्थान उलो मारून म्हळें, अब्राहम, अब्राहम. ताणें जाप दिली, आपले हांव हांगा आसां. दुतान म्हळें, भुरग्याचेर हात उखल नाका आनी ताका कांयच वायट करिनाका. तूं देवाक भियेताय म्हूण आतां म्हाका समजलें. कित्याक तुज्या एकल्याच पुताक देवाक बेटोवंक तूं फाटीं सरलो नाय. तोवळ अब्राहमान आपणा भोंवती दिश्ट घाली आनी ताचे फाटल्यान एका जलकुटांत शिंगां शिरकोन आसलेलो एक बोकरो ताणें देखलो. अब्राहमान वचोन त्या बोकऱ्याक धरून हाडलो आनी आपल्या पुता बदलाक ताची होमबली भेटयली. अब्राहमान त्या जाग्याक याव्हे इर्हे म्हूण नांव दिलें. देखून आज पर्यंत अशें म्हणटात, दोंगरार सर्वेस्पर आपणाकच पळोवंक दिता. सर्वेस्पराच्या दुतान सर्गार्थान दुसरे फावटी अब्राहमाक उलो करून म्हळें, म्हज्याच नांवान हांव सोपूत दितां अशें उलयता सर्वेस्पर. तुवें हें केलें देखून आनी तुज्या एकल्याच पुताक म्हाका बेटोवंक तूं फाटीं सरलो नाय देखून तुजेर हांव आशिर्वाद घालतलो. आनी मळबा वयल्या नेखेत्रां परी आनी दर्याचे वेळेर आसलेल्या रेवे परी तुजी संतत हांव वाडयतलो. तुवें म्हजी आज्ञा पाळ्ळी देखून तुजे संतती वरवीं संवसाराच्या राष्ट्रांचेर हांव आशिर्वाद घालतलो. अब्राहम आपल्या साकरां सरशीं फाटीं आयलो. ते सक्कड बेयेरशेबाक गेले आनी अब्राहमान थंय वस्ती केली. देवाचें उतर हें देवाचे व्हड उपकार. श्लोक. जिवंतांच्या गांवांत सुम्या हुजीर हांव चलतलो. जिवंतांच्या गांवांत सुम्या हुजीर हांव चलतलो. सर्वेस्पराच्या मोगान भरलां म्हजें काळीज, कित्याक ताणें आयकून घेतली म्हजी विनवणी. हांवें ताका उलो मारलेल्या त्या वेळार ताणें आपले कान म्हजेशीं परतिले. श्लोक. जिवंतांच्या गांवांत सुम्या हुजीर हांव चलतलो. मोरनाच्या पासांनी म्हाका वेडो घालो. पाताळाचो आकांत म्हजेर आयलो. खंती दुखींत हांव बुडलो. चवळ सर्वेस्पराचें नांव काडलें. सर्वेस्परा म्हज्या देवा म्हाका निवार म्हणून मागलें. श्लोक. जिवंतांच्या गांवांत सुम्या हुजीर हांव चलतलो. कितलो उदार आनी दयाळ सर्वेस्पर, कितलो काकुळतीन भरलेलो आमचो देव. दुबळ्या धाकट्यांक सर्वेस्पर राखता. हांव आसलो निराधारी, ताणें म्हाका वाटयलो. श्लोक. जिवंताच्या गांवांत सुम्या हुजीर हांव चलतलो. ताणें म्हाका मोरनांतलो निवारलो. म्हजीं दुखां पुसून काडलीं. हांवें पडनाशें म्हजीं पावलां ताणें राखलीं. जिवंतांच्या गांवांत सर्वेस्परा हुजीर हांव चलतलो. श्लोक. जिवंतांच्या गांवांत सुम्या हुजीर हांव चलतलो. उद्गार. हालेलुया गावया सुम्या करसिया, ताच्या पवित्र नांवा होबरे कुसारया. हालेलुया गावया
सौम्या करसिया ताच्या पवित्र नावा होगळीक उसाया क्रिस्त थंय सगळो संवसार देवान आपणा लागीं राजी जायसो केला ही बरी खबर परगटचे मनियारपण आमचे ताबेन सोडून दिला हालेलुया गावया सौम्या करसिया ताच्या पवित्र नावा होगळीक उसाया हालेलुया गावया सौम्या करसिया ताच्या पवित्र नावा होगळीक उसाया सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं तुमचे सोवे आसो मातेवा फरमाने जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका ये सौम्या जेजू एक दोंगर सोडलो आनी पेले तडीक उतरून आपल्या स्वंत शहराक आयलो तेदवा थोडे जण एक आरीच्या पिडेघराक ताचे खाटये समेत जेजू सरशीन हाडून आयले तांचो भावार्थ पळोवन पिडेघराक जेजून म्हळें धैर्य घे पुता तुजीं पातकां तुका बोगसालीं हें आयकून शास्त्रा मदल्या थोडे हो देवनिंदा उलयता म्हणून आपणा इतल्याक गुणगुणीत लागले जेजू तांची चिन्नां जाणा जावन तांचे लागीं म्हणालो तुमच्या मनांत तुमी वांकडी चिन्नां आटयतात कित्याक खंयचें सड सोंपें तुजीं पातकां तुका बोगसालीं म्हणचें वा ऊठ आनी सल म्हणचें तर मनशा पुताक संवसारी पातकां बोगसूंची पदवी आसा म्हणून तुमकां दाखोवच्याक आरीगाराक तो म्हणालो ऊठ काण घे तुजी खाट आनी सल घरा तो उठलो आनी घरा गेलो हें पळोवन लोक भियेलो आनी मनशांक असली पदवी दिल्ल्या देवाक वर्णूंक लागलो देवाचें उतर हें वाकणी तुका क्रिस्ता भोव मोगाचे न्हू दावीद रायाच्या राजवटकेची वर्सां इस्रायलाच्या सर रायांच्या राजवटकेच्या वर्सां पैकी बांगराळी वर्सां म्हणून नांवाडल्यान कित्याक म्हळ्यार दाविदान पयले फावटी इस्रायलितांक जेरुसलेम ताणें प्रमुख शहर जावन राजधानी जावन कॅपिटल जावन विंचून काडलें आनी तांच तें शहर बांदून हाडलें तें शहर 7 पर्वताचेर बांदून हाडलां जेरुसलेम इज बिल्ट ऑन 7 हिल्स आनी ताचे पैकी एक पर्वत जावन आसा तो मोरया पर्वत आदी मागां आब्राहाम देवाचेर संपूर्ण तरान पात्येन आनी विस्वास दवरून आपल्या एकल्याच पुताक देवाच्या त्या आदेशा प्रमाणे भेटोवणी सॅक्रिफायस करूंक त्या मोरया पर्वताचेर सोडलो आनी थंयसर आपल्या एकल्याच पुताची बली भेटोवच्या खातीर ताणें तालवार उबारता आसतना देवान देवदूता मुखांतर ती तालवार रावयली आनी अब्रामाक म्हळें अब्रामा तुवें तुज्या पुताची बली भेटोवची गरज ना बगार हांवूच म्हज्या एकल्याच पुताक हांव ह्या पर्वताचेर सगळ्या मनशा कुळाच्या बाचावे खातीर भेटयतलो आनी त्याच मोरया पर्वत जावन आसा कलवार पर्वत सर्वेस्पर देव आपणाकच आपल्या पुता जेजू क्रिस्त थंय बली कशें सॅक्रिफायस कशें भेटोवन दिता आमच्या पातकां खातीर ह्या सॅक्रिफायसांत थंय आमी प्रवेश जाता आसतना आमकां आमच्या सर पातकांचें बक्षाणें मेळटा देखून समी जेजू क्रिस्त लागीं त्या आरीच्या पिडेस्ताक 6 जण उखल हाडून येता आसतना समी जेजू ताका पळयलेंच म्हणटा तुजी पातकां बक्षाल्यान उठ तुजें हातूंत घे आनी सर त्या आरीगाराक जेजू लागीं येवंक जावना त्या 6 जाणांनी ताका उखल जेजू लागीं हाडलें तरी जेजू लागीं हाडटा आसतना जेजू आपणाकच भेटोवन दिता तुजी पातकां बक्षालीं फरिजेवांनी हेर उलोवंक लागले हाका पातकां बक्षूंचो अधिकार कसो मेळ्ळो देवाक मात्र तो आसो ते नेणा जालें समी जेजूस देव जावन आसा जो कोण आपणाकच देवाक भेटोवन दिता देव आपणाकच संपूर्ण तरान ताका भेटोवन दिता तेंच त्या मोरया पर्वताचेर वर्तें सत अब्रामाक उगडापें जालें तो म्हणूंक लागलो गॉड इज माय प्रोवायडर देव आपणाकच संपूर्ण तरान आपल्या परजेक पळोवंक दिता वदकसून दिता सर गरजांनी पावता वी नो दॅट वर्ड प्रॉविडन्स
गॉड द प्रोवायडर, जहोवा जायरा, याहवे इर्हे. देव आमकां सर संगती वदक सून दिता. येदोळ पर्यंत वदक सून दिलात, आतां वदक सून दितलो आनी मुखारी तो वदक सून दितलो. आनी विशेश रितीन आमकांच आमी देवाच्या हातान समर्पण दितना जें कितें असाध्य म्हणलें आमच्या जिवितांत साध्य जातलें. देव आमची सर पातकां बक्षिता समिया जेजू क्रिस्ताच्या त्या आमोलीक रक्तांतय, ताच्या कुर्साच्या मरणांतय आनी ताच्या पुनर्जिवंतपणांतय आमकां आसा पुनर्जिवंतपणाचो भरवसो सर्ग जाता. आमकां उक्तो सासणाचें जिवीत आमचें जाता. तर ह्या मिसाच्या बलिदाना वेळार आमकांच आमी देवाक भेटोवन दिवया. देव आमची सर पातकां बक्षिता मात न्ही, तो आमकां महिमेचें जिवीत फावो करता. बेटोवणेचें गीत आमी गावया. आमच्या देवी गायना गितां बुकांतलें गीत नंबर D4, पेज नंबर 39. उंडो गोवासो हाडल्या स्वीकार कर बापा. वायन दातांचो हाडल्या स्वीकार कर बापा. आमकां साज भेटयता स्वीकार कर बापा. जीवन हे पावन कर दयाळ मोगल बापा. स्वीकार कर काणीक मोगाची. वो तामचे कुरपेशी वो विधरी सर्गींची. भावा भयणीनो, आमी भेटोवनचें हे मिसाचें बलिदान सर पदवेदार देव बापाक मानता तसलें जावं दी म्हण मागात. हें तुमच्या हातांतल्या बलिदान आपल्या मनाक आनी मैमेक आमच्या नाक्य पयसाच्या आदावास सर्वेस्पर म्हणून घेव. देवा, तुज्या संस्कारा वरवीं तूं आमकां तुजें जिवीत आनी बोळ दिताय. देखून ह्या संस्कारान फावो तसली जावं आमची भक्तीची सेवा. हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उभारुया. आमी ती सर्वेस्परातय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवा धिनवासुया. वय अशामी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सर पदवेदार आनी सासणाच्या देवा, सर काळी आनी सर ते आमी तुका दिन वासूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. मोगान आमच्या दिसमसणेची कसलीच तुका गरज ना, तरी तुका आमी दिन वाचता जाल्यार हे तुजेंच आमकां आनी एक देणें. आमच्या दिन वाचण्याच्या प्रार्थना तुजी होडवीक बिलकुल सडना, तरी असलें प्रार्थना करून क्रिस्त आमच्या समया वरवीं आमीच तुज्या कृपेंत वाडत वेता. देखून सर्ग आनी संवसार आनी देवदूतांचो दळबार तुका मान भोवमान दितात. तांचे बराबर आमी तुजें किर्तन निरंतरी गायता. दळबारांचो सर्वेस्पर तूं. सर्गानी संसार भरला तुज्या वैभवान. सर्गी तुका जय जय. सर्वेस्पराचे नावी येता ताका जय. सर्गीन तुका जय जय. सर्गीन तुका जय जय. बापा, खरोच तूं पवित्र, तूंच सगळ्या पवित्रपणाची सर. तुज्या पवित्र आत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं दी ती आमकां आमच्या समिया जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपलेच कुशेन कश्ट मरण ससुंगवेच्या आदीं समिया जेजून आपल्या भोव पवित्र हातांनी उंडो घेतलो. सर्गींचे बापा, तुका दिन वाचून ताणें तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी समेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची. म्हज्या समिया, म्हज्या देवा. तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची काल्स.
नव्या आनी सासणीक हराराचें हें रगत पातकांचें बोगसाणें मेळच्या तुमचे बसत आनी समेस्त मनशां बसत तें वारवतलें हे म्हज्या उगडासाक करात. म्हज्या समिया म्हज्या देवा. भावार्थाचो घोट परगटुया. सोमी जेजू मेलो, सोमी जेजू मेलो, सोमी जेजू जीवन जाला. ओ भावार्थाचो घोट आमी परगडता, जेजू नव्यान येतलो. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जिवांतपणाचो आमी भक्तीपणे उडास करता आनी हो जिविताचो वंडो आनी सोडूनची कास तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतले आम्हा समेस्तांक पवित्र आत्म्यावरी एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्परा ह्या प्रितिमेचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेचो तूं उगडास कर. फ्रांसीस आमच्या भाग्यवंत बापा, पिटर पावल आमच्या गवळी बापा आनी समेस्त यासकी वर्गा बराबर तूं आमकां पवित्र सभेंत प्रितीमोगांत वाडय. पुनर्जिवांतपणाचो भरोसो धरून मेल्यान ते आमच्या भाव भयणीची काकूत कर. ह्या दिसांनी कोरोना व्हायरस आनी इतर पिडे वरवीं विसरलेल्या सर मालगड्यांचो आमी उडास करता. बापा तांकां तुजे इश्टगती मेल्ल्या समेस्तां तुजे परजडीत मुखामळ पळोवंक फावो कर. आम्हा समेस्तांची दया कर म्हण आमी मागता. अवंकार मरिये देवाचे माये सांगाती, भाग्यवंत जोसेतीचो निश्कळवंत पती, भाग्यवंत धर्मदूत आनी सर काळी तुका मानवल्यात. सांत आर्नॉल्ड जॉन्सन, सांत जोसेफ फेर्नांड मेड्स आनी एसवीडीचे मारतीर त्या सगळ्या भक्तां बराबर सासणाच्या सुखांती आमकां वांटो दी. तांच्या सांगाता आमी तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं, त्यास जेजू सांगाता, त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणांत सर्वोद्वेदार बापा, सर्वंदन आनी वैभव तुका सासणाच्या सासणाक. आमेन. देवाचें राज सगळ्या मनशा कुळांतय येवं दी म्हणून व्हडा अत्रेगान आमी मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां दाळ्ळेंत पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतलें आमकां निवार. सर्वेस्परा वायटा बेगनांतलें आनी विशेश जावन ह्या कोरोना व्हायरस खरगांतल्या सगळ्या मनशा कुळाक तूं निवार. आमच्या जिवितांत सवस्त कायदी सर्गींचे भाग आनी आमच्या सोडोंदरा जेजू क्रिस्ताचें येणें भरवो शानत रेखतल्यांक आमकां तुजे उदार काकुतीन सर पातकांतलें सुटय आनी सर्व आकांतांतलें वाठय. समिया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मतान शांती समाधान दिवन एकवटान सांबाळ्ळें. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भवार्थाचेर दिश्ट घाल आनी आमकां शांती समाधान दिवन एकवटान सांबाळ. जो जियेता आनी राजवट चलयताय सासणाच्या सासणाक. आमच्या समिया जेजू क्रिस्ताची शांती समाधान सदां काल तुमचे सगळ्या आसो. माया मोग असो करत शांती समाधान एकामेकाक दियात. शांतीत. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. क्रिस्ता तुजी कूड आनी रगत आमी संकता ती आमचेर सर्ती आनी कास्ताडीन जावं म्हज्या काकुतीन आमच्या कुडी तशी आत्म्याक भलायकी आनी वकात दिवं. हो आमचो समी जेजू क्रिस्त देवाची शेळी संसाराचें पाप करता ती शेळयेच्या पवित्र जेवणाक आपण मेळ्ळ्या ती आमी सर्व सुभागी. क्रिस्ताची कूड आनी रगत ससनाच्या जिवित आमकां सांबाळूं. आमेन. कुमगाराचें गीत आमी गावया. आमच्या देवी गायना गितां बुकांतलें गीत नंबर E1 पेज नंबर 47. उंडो जिविताचो उजवाड संसाराचो सोमी जेजू मोजो दैवी कानान
poso otmitan bagomso yek mata sromozo Jezu गवळ्या बऱ्या दी तू जिवीत म्हाका जेजू क्रिस्ता खऱ्या दयेन तूं पाव म्हाका जेजू गवळ्या बऱ्या दी तू जिवीत म्हाका जेजू क्रिस्ता खऱ्या दयेन तूं पाव म्हाका अत्रेकाच्या कुंभाराचे मागणें आमी करया दोळे जांपया समया जेजूचें दर्शन घेवया आनी जेजू लागीं उलोवया म्हज्या उपरांत तुमी म्हणा मोगाळा जेजू मोगाळा जेजू तूं भोवपोय सक्रामेंतांत खरोच हजर आसाय खरोच हजार म्हण हांव पाती येतां हांव पात येता पूण ह्या घडये पूण ह्या घडये भोवपोय सक्रामेंतांत भोवपोय सक्रामेंतांत तुका घेवंक साध्य देखून तुका घेवंक साध्य करून आध्यात्मीक रितीन आध्यात्मीक रितीन म्हज्या काळजांत म्हज्या काळजांत हांव तुका स्वागत करता तुका स्वागत म्हज्या करता. काळजांत येवन राव म्हज्या काळजांत येवन तुजे राव. तावन मेकळो जावंक तुजे तान मेकळो म्हाका जावंक. केदींच सांडी नाका म्हाका कितें सडे म्हज्या नाका. जिवितांत म्हज्या जिवितांत जें कितें आर मारलेलें आसा जे कितें आर मरलेलें ताचे आसा, तावन म्हाका गूण कर ताचे तावन म्हाका गूण कर. बरोन ओमतोंच्या मापान बरो नमतोंच्या मापान जिवीत हांवें जियेशें कर जिवीत हांवें जियेशें कर. आमेन आमेन. प्रार्थोया सर्वेस्परा आमच्या बापा जेजूच्या कुडी रक्ताचें बलिदान आनी जेवण तुज्या जिवान आमकां भरूं हे बरी सदांच तुका मोगान एकवटोन सासणाक बाळटा तसलें फळ आमी दिवंक फावो जावं हे आमी मागता क्रिस्त आमच्या समया वरवीं आमेन सर्वेस्पर तुमचे सवे आसो तुमचे सवे आसो आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं आमेन वसोन यात क्रिस्तच्या शांतीन तुमकां धाडता देवाचे व्हड उपकार निमाणें गीत आमी गावया आमच्या देवी गायना गितां बुकांतलें गीत नंबर F6 पेज नंबर 65. तुका नावडता येसोम्या ओडवी तुझी गाता तुझे नावा कंता तुझो मोगनी आलता तुका हरसीता ये धनिया तुझे नावडता येसोम्या ओडवी तुझी गाता म्हाका जिवीत तुवें दिलें मोगाळ कुटाम पावो केले क्रिस्ती कुटुंबान म्हाका जनम दिवन वागयले जीवन पावन केले तुका नावडता येसोम्या ओडवी तुझी गाता तुझे नावा कंता तुझो मोगनी आलता तुका हरसीता ये धनिया तुका नावडता येसोम्या ओडवी तुझी गाता मोगाळ पोता सोय अंबार मया शिवारी आमकां भगवान पुरुषाचे करुणेन आमकां आमच्या दुश्मनांतले पापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याच्या नांवी.